हमन चौसेला बनाए बर एदे गंजी म पानी गरम करके अभी दे डालत हवन चावल पिसान ला। अउ चौसेला रोटी के दे सनई ह चालू हो गे हवय। अउ बहुत ज्यादा गरम हे, अउ गरम गरम म ही ये सनाथे, ठंडा होथे त ये हो जाथे, गुलठिया जाथे, तेन नाम से गरमे गरम एला साने ल पड़थे। अउ हमर रोटी बनई चालू हो गे हवय। एदे चौसेला रोटी बनाबो हमन ह, ओथी बर भजिया घला बना लेबो। तो अभी तो सानत हवय एदे, अउ हमर एदे चपकन ह टूट गे हवय, तभो चलत हे काम ह। रोटी बनई हो गे हे चालू, अउ हमन ह गिलास म पीछे म पानी रखे हवन संगवारी हो। त पहिली के सियान मन कहिथे भई के अइसने पानी रखे ले तेल ह जादा नइ सूखय कहिके। त ए दे हमर रखे हवन, अउ हमर रोटी बनई हो गे हवय अभी चालू। अउ मितेश ह घला आ गे हे, मितेश आ। अउ आज मितेश ह घला आ गे हवय। अउ अभी कोई नइ नहाए हन, सीधा आज रोटी बनई आज हमन ह चालू कर दे हवन। अउ नइ नहाए हन कोनो, अभी नहाबो। अउ आज दादू मन बर घला रोटी नइ बनावंव, एही म के लेगही अगर मन रही त। चौसेला ला बना डरेन, एदे अब भजिया ला घला बना लेबो हमन। तो भजिया बनाए म तो अभी हमन ला टाइम लगही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज हम रोटी पीठा बना ले हवन, काहे के पहुना के हमला विदाई करना हे। तो पहुना के विदाई ह तो होवते रही संगवारी हो, लेकिन मैं ह अपन काम म भी हम चलथन संगवारी हो। एती देख। हम बनाबो सब क्या? हाँ, एती देख, हम बनाबो। ये दादा। हमन आए हवन अभी बैंक, त एदे तो दू झन मन लाइन लगे हवय अउ तीन झन मन एदे अभी बइठे हन, बाकी मन सब बाहर म ओदे बइठे हवय। एहू दीदी मन आए हे लोन बर अभी बैंक, अउ एदे बहुत झन आए हे इकरे गाँव के मन ह, अउ एदे मन मोर संगी हे। बैंक ले आ गेन सब आ गेन झन। जी। हव, सब झन एदे बैंक ले आ गेन। अब जाबो हमन घर। एदे गाड़ी म चढ़त हवन सब झन। सब झन के चलत हेवय। अब एदे नाश्ता सब झन खाही, बड़ा अउ बड़ा खाही अउ या खाही मटर। ए दे, हम नाश्ता कर डरेन, अब एदे अभी सब झन एदे बइठे हवन नाश्ता करके। तो संगवारी हो, अभी के बज चुके हे 7:30, तो मैं बनात हूँ खाना। आज के भाग दौड़ ह कुछ ज्यादा ही हो गे रहिसे संगवारी हो, हमन बैंक गे रहेन त ए दे मोर दादू मन के देख लेवा कारनामा ल, इमन अइसनेच करथे। ओ साइकिल ला, बाहर हे साइकिल, पूरा ओमा पुट्ठा लगावत हे। दे सब चीज ला एमे रंग ला के पुट्ठा ला कचर पचर कर दे हे, घर भर पूरा इमन फैला दे हवय। तो आप मन मोर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल करिहो, और आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो संगवारी हो। तब तक के लिए राधे राधे।